जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल कुनु सीजी ब्लॉग में। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो, बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, अभी हमन आ चुके हन पंडरी प्रकाश होलसेल दुकान में साड़ी वाड़ी खरीदे बर संगवारी हो, लहंगा वहंगा। तो देखो ये दे, लेथन बाबू जी के बैठे हे। अउ आहे दीदी मन, ते मन ओती छांटे ल गे हे संगवारी हो, मैं बाबू ल पंखा में बैठारे हूँ गरमत करके। तो चलो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, आनंद लो संगवारी हो। कहाँ है बाबू, हम लोग कपड़ा लेने आए ना। हाँ, जय जोहार संगवारी हो। तो हमन कपड़ा ले बर आन, अभी शादी होने वाला है मोर मामा के, ता ना बेटा। चलो अपन ब्लॉग में बने रहो, अच्छा अच्छा साड़ी दिखाबो अउ लहंगा दिखाबो आप मन ला। गा उठ गए तोर के हेस पहली। संगवारी हो तो देखो, ओ जगह हमर मन के साड़ी पैक होवत हेवय। एती हमर भाई बैठे हे, एती दीदी बैठे हे, एती बर हमर लहंगा पैक हेवय, नो, एती बर चुनरी बहू बर, एती बर बाबू बेटू हा। क्या कर रहा है बाबू? क्या कर रहा है बेटा? खेल रहा है, रस्सी पकड़ा है। हाँ, एती पिंका दीदी बैठे हे। अच्छा लगत हे वाला पिंका। नहीं, अउ देखबो ना, अउ देख, अउ देख। कलर है क्या? ज्यादा हैवी है। खोल के देख। कृष्णा कन्हैया के दुकान। तो अभी हमन जात हन रामनगर संगवारी हो, भक्त माता कर्मा चौक, वहाँ देख लो मुझे दिखत हे। ए हर देखो, ये देख, कहात रहे तैसने तैसने साड़ी, लहंगा भी। चलो चलते हैं अंदर। तो संगवारी हो देखो, हमन आ गए साहू क्लॉथ स्टोर। हाँ, वहाँ। हाँ, चलो। हाँ, तो दीदी, पिंका दीदी, और दुकान। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं साहू क्लॉथ स्टोर। तो चलो चलथन अंदर। हाँ, दे। वही दे, वही दे। तो संगवारी हो, देखो, आ चुके हैं साहू क्लॉथ स्टोर। यहाँ दे साड़ी वाड़ी ले। ए, तैसने टाइम में बोला था ना, सॉफ्ट कपड़ा। तो पता है, थोड़ा थोड़ा पानी है इसको। 1880। तो देखो, मस्त। चलेगा इस टाइप का? हाँ ना, पिंका, थोड़ा फैंसी। हाँ, ये तो हरे। तो बने दिखते हैं। पूरा हैंड वर्क काम हो है। Readymade blouse. हाँ। तो संगवारी हो, देखो, हमन भैया के पास आहन, साहू क्लॉथ स्टोर, देखो, अउ साड़ी देखत हन। देख पिंका, पिंका देख ना, साड़ी कितना प्यारा लगत हे तेला। दीदी, एती पहली देख। ओमा ना कुछ दूसरा बने रहिस हे, वो वाले में के ना। देखो, क्या जबरदस्त साड़ी है, एक नंबर। आप नहीं हंस घूमे ना, है? कैसे बना? तो जेला, हाँ। तो संगवारी हो, भैया पैक करत साड़ी मन ला। देखो, आप मन ला भी अगर लेना होई तो आ जाओ, मस्त बढ़िया सुंदर सुंदर साड़ी संगवारी हो भैया के दुकान में। मोर कुन्नू सीजी ब्लॉग। का तो संगवारी हो, हमर मन के शॉपिंग हो चुके हे। अउ हमन आए रहे हन 12 बजे ना दीदी, 11 बजे निकलेन, 12 बजे पहुँचेन, तो 12 बजे शॉपिंग करत करत 5 बज गए हे। अउ के ठो पैकेट बने हे वो बोरी के? पाँच पैकेट, पाँच पैकेट बने हे संगवारी हो। हाँ दादा, छह पैकेट हो जाही संगवारी हो। अउ हमन अभी नाश्ता पानी करके आके बैठे हन, काबर के अब्बड़ भूख लगत रही संगवारी हो। सामान पैक हो रहा है। ये देखो, कहाँ सामान, कहाँ है? हाँ, वाह, लग गया था क्या बेटू? एदे संगवारी हो, हमर सामान पैक होवत हे। नहीं, सुन ना। एक डहार रखो ना दादा। ताकि हमन एमा बैठ। अरे दीदी, ऊपर एक बार। तो संगवारी हो, देखबे पिंका बाबू लेकर, देखो बस आगे, बस में लोडिंग करवात। वीडियो चकला से। अरे देखत नहीं रहे, सही में फंस गए। ये दिखात रहे हैं, ये देखो बस में लोडिंग कराथे संगवारी हो। एती बर के दीदी लेके बैठ गई का वो? बाय कर दे, हैं? काला जी? ओ, हे मार दे दे। नहीं दादू, नहीं लगे रे। वाह। वाह। बाय, बाय, बाय। चल बेटा, चल। नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे रे। चिमटी से? हाँ, ले, कोई बात नहीं बेटा, बाय कर दे, बाय। हाँ, थोड़ा चिमटी से बेटा, आराम से चला जाना। तो संगवारी हो, हमन ला बस बैठार के हमन निकल चुके हन। ओकर मन के बस वहाँ दो पार हवे। दे बेटा, एला मोला दे। देना वो। फट जाई, देना वो। ए बाबू, दिखान पैसा दिस ते ले खाहूँ। ए दे पैसा दिस हे ना बेटा, अब मम्मी ल दिस हे त मम्मी धर लिस, ठीक है ना बाबू? हाँ बोलो, हाँ बोलो। अब बाजा बजा, हाँ बोल बाजा। अब बाय कर दे बेटा, बाय कर दे सबको, बाय। तो संगवारी हो, शाम के 5 बज चुके हे, अउ हमन ह आ चुके हन घर, अउ दीदी मन जा चुके हे अपन अपन घर संगवारी हो, मतलब कि पलारी से जा चुके हे। अउ मस्त बढ़िया हमर मन के शॉपिंग हो गए हे, बहुत ज्यादा गर्मी रहिस हेवय। अउ वहाँ तो एक झन लइका गंवा घलक गे रहिस हे संगवारी हो पंडरी में, पता नहीं वो लइका मिलिस धन नहीं ते ओकर माँ पापा ला। तो अनाउंसमेंट करत रहिस संगवारी हो, अउ इतना भीड़ रहिस ना प्रकाश कपड़ा मार्केट हा, मतलब कि होलसेल दुकान इतना ज्यादा संगवारी हो, काबर के अभी अब्बड़ बर बिहाव के सीजन आ गए ना, त अब्बड़ ज्यादा खरीदी करे बर जात हे संगवारी हो वहाँ, तेकर सेती ना अब्बड़ भीड़ हवे। अउ मस्त बढ़िया हमन वहाँ गे रहेन, लेकिन इतना भीड़ के नाम से अउ पसंद नहीं आइस, त हमन वहाँ खरीदी नहीं करे हन। हमन वही जगह वो सीपी सेंटर कुछ लिखा रहिस, वहाँ भी गे हन, वहाँ कुछ कुछ साड़ी के खरीदी करे हन संगवारी हो। ओकर बाद हमन ह चले गेन रामनगर, जो गोढ़ियारी जगह है संगवारी हो, साहू क्लॉथ स्टोर, जो भैया है ना नरेंद्र साहू, ओकरे ही दुकान गे रहेन हमन साड़ी खरीदी करे बर। आप मन ला वीडियो में देखे बर मिलही संगवारी हो। तो आप मन ला अगर वो साड़ी मन ला हमन कोन कोन ला खरीदन, कैसने कैसने साड़ी ला, अउ मस्त बढ़िया रेट में पाहन संगवारी हो। अउ साड़ी वाड़ी डालत रथे ना इंस्टाग्राम में, तो वही ल देख के गे रहेन संगवारी हो फोन लगा के। तो गे हन त मस्त मस्त बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर साड़ी देखे हमन। अउ आप मन भी वीडियो में मस्त बढ़िया सुंदर सुंदर साड़ी देखहू संगवारी हो। आप मन ला भी लेना होही त आप मन भी चले जाओ वहाँ, ज्यादा दूरिहा नहीं है, यही जगह हवे एदे, मतलब रायपुर के हरव त एदो यही जगह है गोढ़ियारी रामनगर, ठीक है। महूँ कभू नहीं गे रहेंव, बल्लू देख रहे हो कि से त वो लेगे रहिस, मतलब कि हमर यहाँ के हमर मिस्टर जी हा। तो अगर आप मन ला वो साड़ी, हमन कौन कौन साड़ी ला ले हन, वो साड़ी मन ला देखना होही ना संगवारी हो, तो मस्त बढ़िया कमेंट करहू कि बहन साड़ी ला दिखाना करके, मैं आप मन ला दिखाहूँ संगवारी हो कि हमन कौन सा कौन सा साड़ी के शॉपिंग करे हन और मस्त मस्त बढ़िया बढ़िया रेट में पा हन। ठीक है, तो चलो आप मन ह मस्त बढ़िया लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाओ मोर चैनल ला। अउ बहुत दिन बाद वीडियो बनाए हों ना संगवारी हो, तो आप मन प्लीज सपोर्ट करहू, अपन मया दुलार बनाए रहू संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।